संगवारी हो, सब्सक्राइब करो छत्तीसगढ़िया ला सटाक ले, अउ ये घंटा ला दबाओ फटाक ले, ताकि आप मन ला वीडियो मिले हमर एकदम सट ले। लोहा टीना रस्सी पेपर बेच डालो। चला दिया के दरबार में नाचा देखा दे रे बेंदरिया। का नोनी तुहर घर रस्सी पेपर? तोरा के बड़े दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच कोन रोगहा मोला टकराइस हे? लइका मोर कत्ते गिरिस हे दाई। चल बेटा, उठ, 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 उठ। आ, ये देवार गिराइस हे। का रे, तोर नाला रे, वो गिराइस हे। आँखी नी दिखे के, लइका संग में रेंगत हस ते, तोला नजर नी रहे के। ते ह बीच रद्दा में रेंगबे त नहीं रे देवरनिन। खरी रद्दा ला छोड़ के ते बीच रद्दा में रेंगत हस। आँखी त छोला गे, यहाँ तो गोड़ हाथ छोला गे। अउ ये लइका ला तोर आँखी नी दिखिस हे। देवार नहीं। सही में रेंगना चाहिए ना रे देवरनिन, बीच सड़क में रेंगबे त नहीं ला, ला बेटा ला। ला, एकर मुर्दा ल काटा ते ला। ला रे, काय करबे रे तैं? तैं का करबे कथे? काय करबे तैं मोला रे? सियान आदमी हो, तेकर मतलब तैं मोला कुछु भी कर देबे रे। ले, आ बेटा। धर, ओ लकड़ी ले धर। एक पाई में तोला रेंगना चाहिए ना रे। बीच सड़क में रेंगबे त नहीं ठेसाबे। हमन एक के पाई में रेंगत हे। एक पाई में कहाँ, यहाँ बीच सड़क में ठेसावत हे तोला। अउ तोला वहाँ जब जगह हवय, ओती जन जगह हवय, नहीं दिखे का तोला? तोला नहीं दिखे रे देवरनिन। तोला नहीं दिखे। मट, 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 मरे हस रे। लइका ला देख के तोला नहीं लगता। देख के लइका ला देख के कह रहे हैं। अरे लइका तो मोर संगे संगे घुमा तो मोर पीला ला। ओइसने घुमाथे रे, चार जगह घुमाथे। घुमावो। एमा काय काले अब्बड़ अकन धर डरे हस रे देवरनिन? तोला लइका के होस हवास घलक नइ हे रे। मोला लइका के सब चीज के ठीक हे हवे, लेकिन ते कहाँ रथस का? मंद ला पी ले हे, एती ओती किंजरत हस। मैं मंद ला नहीं पिया हूँ रे। तभी मोला टक्कर मार के रेंगत हस ते हे। लइका सुद्धा गिरे हन हमन ह। बेटा के देख आँखी अन तीड़ी बीड़ी हो गे हे। मैं तोला टक्कर नहीं मारे रे, ते बीच रस्ता में रेंगत हस। तोला एक पाई में रेंगना चाहिए ना कतको। हम तो बस्ती डहन जावत हन, गोदना गोदे बर। तहूँ जाबे देवार ते चल मोर संग में, गोदना गोदा ले, गोदना। का गोदना गोदाओ, का गोदना गोदाना, का गोदना गोदाओ नोनी, का गोदना गोदाओ, का गोदना गोदाओ, का गोदना गोदाना, का गोदना गोदाओ नोनी, का गोदना गोदाओ। आए गोदनहारिन तोरे गाँव मा, कहि दे नोनी का गोदना गोदाओ। आए गोदनहारिन तोरे गाँव मा, कहि दे नोनी का गोदना गोदाओ। का गोदना गोदाओ, का गोदना गोदाना, का गोदना गोदाओ रानी, का गोदना गोदाओ। का गोदना गोदाओ, का गोदना गोदाना, का गोदना गोदाओ नोनी, का गोदना गोदाओ। आए गोदनहारिन तोरे गाँव मा, कहि दे नोनी का गोदना गोदाओ। आए गोदनहारिन तोरे गाँव मा, कहि दे नोनी का गोदना गोदाओ। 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 लोहा के बदली, ओ जूता चप्पल के बदली, ओ बधिया तेल ले, बधिया तेल ले। ओ गोदना गोदारी चोर। ओ शीशी बाटल के बदली, ओ टीपा लोहा के बदली, ओ बधिया तेल ले, बधिया तेल ले। ते डहर गे रे, दारू ल पी के आत हस, अइसने में लइका डउका ल पोस डारबे भला। अरे मोला जबरन के तैं लंघन लगत हस रे। अरे मैं नहीं पिए हँव दारू। हाँ, हाँ, मैं शीशी बोतल हे का? शीशी बोतल के बहाना में मंद ला मांगत हस, 10 के दे, 20 के दे कहिके। अरे तोला मनसा भरम के हे, ओ, मोला मंसा, ले, ले, नान गिलास, लइका मन हवे 10-12 ठे, वो लइका ला मैं पोसत हंव रात दिन। ओ, मैं कहीं नहीं करत हंव। कुछ नहीं करत हस, कुछ नहीं करत हस ते, हाँ? तीन जगह हाँ। वो लइका ला देखथंव मैं, वो लइका ला देखथंव, सब लइका मन चोरा बोरा पड़े हवे, खाए ते खाए नहीं खाए, अपन मंद ला पी के आके मुंह बोचे रही, अउ देखत हे कइसे दिखत हस, मारते हंसते हैं। हाँ, तोला ज्यादा चिंता हवे, तोला ज्यादा चिंता हवे। मोर से अइसे करता झगड़ा। हाँ, झगड़ा नहीं करही त चुप कहा था तोला। आँखी आँखी झूले तोर चेहरा, आँखी आँखी झूले तोर चेहरा रे, हाय रे मोर रायपुर वाली। आँखी आँखी झूले तोर चेहरा, आँखी आँखी झूले तोर चेहरा रे। अरे सरपंच साहब, रुक, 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 रुक। ए सरपंच साहब, देख तो, ये देवारी न देवार मन में झगड़ा होवत हे, साले बस्ती ला हलाकान कर दिए हे। थोड़े आ तो देख तो। देख तो रे, कोन आहे ते। हाँ सरपंच जी, देख। जाता मोर घरवाली, रूप हो गए हम तोर दीवाना रे, बन जाता मोर घरवाली। वो दाई फट्ठी के पिया। कैसे, देख का हो गे? सरपंच भैया, यही मन हरे, यही मन झगड़ा मचा। का हो गे मला? हैं? कैसे हो गे? झगड़ा मचा। कैसे रे देवार, का हो गे? अरे काही नहीं होय भैया, कोरोना लगे हे अउ ये हमर यहाँ के देवारी ना, लइका मन बर कुकरी ला दे, कुकरी ला दे, अइसे कहत हे। मैं एला समझात हूँ। लइका मन बर कुकरी ला दे कहत हूँ, ते रोज के खाए नहीं हे बेचारा मन हा। लइका मन नान नान हवे, लइका मन हे, एला ते कुकरी लान के नहीं खवाय। मैं देसी गाय ला लान के रोज के, अउ बाजार ले लान लान के खवात हे। लइका मन कोरोना ये में मर जाही तब। अरे तोला समझ आना चाहिए ना, अभी कोरोना लगे हे, नहीं खा रे, नहीं खा। लइका खवा, कोरोना लगे, नहीं खा। तो मरबे। ए, का अतिक भीड़ भड़ाका करके रख डाले हस रे देवार? तोला पता नहीं हे का अभी कोरोना चलत हे, हैं? महामारी लग गे हे। मछरी ला लानबे केथे, मछरी नी लान। सूरा बधिया ला लान, लइका मन ला खवाथे। ये देवार ला एक दिक समझाए, नहीं माने मोर बात ला। तोला देवार पता नहीं हे का कोरोना वायरस लग गे हे अभी हमर देश में, छत्तीसगढ़ में पूरा फैल गे हे, हैं? त ओ हिसाब से अभी कुकरी उकरी नी खाना हे रे देवार। त बने तो कहाथे देवरनीन ह तोला, ओला नी समझाते ते ह। अउ कहाँ ले मंद मउहा ला पी डारे हस? उहीच बात ला तो मैं एला समझात हूँ, मोर देवरनीन ला, समझही तब तो का बात ला। का कथे त ओहा? ओहा नहीं मानत हे, तिही समझा ओला काय कथे तेला। राव तो देख ले, देख ले सरपंच, नान नान लोग लइका हे मोर, हैं? इधर उधर घूमथे अउ मंद ला पी पी के आथे, ये दे बाटल ला घला धरे हवे। मैं काला बताओं एला? नान नान लोग लइका हे मोर सरपंच साहब, मैं काला बताओं एला? ये पानी आय सरपंच साहब, पानी आरू नो हे, यहाँ पानी अजब रंग। हाँ, हाँ, चुक लइका। ये रात अउ दिन मोर तन झगड़त लड़त हे। एला समझात हूँ, अभी कोरोना लगे हे, कुकरी उकरी ला मत खा कहिके बात ला नहीं मानत हे। ये नान चुक लइका ला ते देख ले, ये खुदे बताथे मंद ले पीसे कहिके, खुदे बताथे, लइका सूंघथे त बाटल ला फेंक देथे। अइसे ते देवार हे लान के यहाँ घर में बिसाए रथे मोर। तोला उहीच बात ला बोलत हूँ, समझावत हूँ, तैं नहीं मानत हे। अर्थात रे देवार तैं उठा रे एला। हमन इहाँ नियाव करे ला आए हन का तोर कना? अउ तुमन काबर झगड़ा होथो? ये सब झन ला बुला डारे हो। नहीं होतन भैया, यही ला बार बार समझावत हूँ, तहूँ समझा एला। बात ला मोर नहीं मानत हे, बोलत हूँ ते बात ला। अभी अतिक महामारी फैल गे हे, तुमला पता नहीं हे का रे देवार? उहीच बात ला समझावत हूँ गा, एला तहीं समझा, बात ला नहीं माना, रात अउ दिन मोर संग लड़ाई झगड़ा करे। रात दिन ये मंद ला पी के आथे, वो भट्ठी ले ये भट्ठी, ये भट्ठी वो भट्ठी जाथे, इकर घर उकर घर निकथे। सरपंच साहब, मैं का बताऊं ये देवार ला। ये ह जबरन रात दिन मोर आके मारा पीटा करत हे। नहीं कराओ एला। अब ले तुमन हमर गांव में आहू सीसी बाटल बिने ला, ते ए गांव भर पूरा किंजरहू, ते कतहो कुकरी ला नी खाहू, मंद नी पीहू, तब ए गांव में किंजरहू, नहीं ते ए गांव में हम किंजरे ला नी देन तुमला। ठीक हे सरपंच साहब, आज ले ते कहाथस, तोर पाँव छू के कहाथंव। पाँव ला मोर झन पड़ो, फेर मोर बात ला सुनो पहिली। मोर बात ला सुनो, ले, ते खड़े हो। भी गहरा है कोरोना वायरस का अत्याचार, चीन देश में फैल चुका है, इसका इलाज नहीं फिलहाल। संगवारी हो, नमस्कार। आप मन सब जानत हो, आजकल पूरा देश भर में, हमर प्रदेश भर में, छत्तीसगढ़ में कोरोना वायरस के कतना दहशत फैले हे। और यही जागरूकता बर हमन ये वीडियो बना रहे हन, देवार देवारनिन के गोठ, और एमे कोरोना वायरस के हमन मन टच डाले रहे हन, जेकर माध्यम से हम बताना चाहत हन आप सब मन ला कि कोरोना वायरस अभी हमन अखबार में पढ़थन, न्यूज में देखथन, पूरा कुकरी में फैल गे हे, बॉयलर में। और हमर देश में एक बुजुर्ग जो बाहर से आए रहिस हे, कौन सा तो देश से, ओला फैल गे रहिस, तो ओकर मृत्यु हो गे हे। यही वजह से आप मन ला, सब ला हमन बताना चाहत हन कि अगर आप मन घर से बाहर निकलथो, कोई भीड़ में मत जाओ, और घर से बाहर निकलथो ते मास्क लगा के जाओ, कोई ला काकरो से हाथ मत मिलाओ, हाथ से भी संक्रमण फैलथे। ये सब चीज के विशेष ध्यान रखो। और आप मन ला हमर पूरा टीम के ओर से एक बार जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर हमर ये पूरा वीडियो आप मन ला पसंद आइस होही, ते हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो। बड़ा है लफड़ा, जनता जाग रहो सावधान। डट के करना है मुकाबला, डरो नहीं तुम है इंसान। डट के करना।